नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हांजो स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं सिंधी साई भाॼी ऐं बसर जो पुलाव, जंहिंखे असीं भुॻा चांवर चवंदा आहियूं। हे ॾाढो टेस्टी ठहंदो आहे ऐं अधु कलाक जे अंदरि इहा तव्हांजी रोटी तयारु थी वेंदी। ईअं त तव्हांखे बि ख़बर आहे कि पालक जेका आहे उहा ॾाढी सुठी हूंदी आहे खाइण लाइ। ऐं पालक हमेशह ई जेकॾहिं तव्हां वठणु वञो था त नंढा नंढा पतनि वारी पालक यूज़ कंदा त ॾाढो सुठो लॻंदो। ऐं उहा हिकदमि कचड़ी हूंदी आहे पालक। सूआ जेके आहिनि असांजे हॾियुनि खे मज़बूत करण लाइ कमु ईंदा आहिनि। उन खां पोइ अखियुनि जी रोशनी, डायबिटीज़, बीपी हर हिकु शइ लाइ ॾाढा सुठा हूंदा आहिनि सूआ बि। त पालक में सूओ थोरो असां वधीक बि विझूं त ॾाढी सुठी लॻंदी पालक असांजी। पालक ऐं सूआ ईअं असां कटे रखंदासीं साफ़ु करे। पहिरियों पालक ठाहिणु शुरू था कयूं। पालक ठाहिण लाइ असां कुकर खणंदासीं। इन में विझंदासीं 3 खां 4 चमचा तेल। तेल जीअं गरम थींदो असां इन में हिकु ॻरी थूम ई खई आहे, जिनखे सनो सनो कटियो आहे, थोरी अदरक ऐं 3-4 सावा मिर्च। तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि या वधीक करे था सघो पिया। थूम ऐं अदरक जी ॾाढी सुठी टेस्ट ईंदी आहे हिन में पालक में, त इहा विझण सां ॾाढी सुठी ठहंदी तव्हांजी पालक। हाणे असां हिन में विझंदासीं 2 बसर। इन मां सनो करे विधो आहे, बिल्कुलु बि सनो न कटणो आहे। इनखे हल्को सुनहरो असांखे करणो आहे। मीडियम गैस ते असां सुनहरो कंदासीं, फास्ट गैस ते न कि जल्दी दाॻ कारो थी वञे ऐं मंदिरां कचो रहिजी वञे। उहो असांखे ध्यानु ॾियणो आहे पालक ठाहिण महिल। ॾिसो बसर असांजो हल्को सुनहरो थियो आहे। हाणे असां विझंदासीं चणनि जी दाल। हिते मां 1 कटोरी चणनि जी दाल खई आहे, जंहिंखे मां 2 कलाक अॻु पिसाए रखियो हुयो ऐं सुठी तरह हाणे इहा फुलिजी बि वई आहे। इहा असां हाणे विझी छॾींदासीं बसर में। ऐं हिते मां 5 टमाटा विधा आहिनि। असां वटि हिते खटो न मिलंदो आहे जेको पवंदो आहे पालक में, इन करे मां हिते टमाटो थोरो वधीक विधो आहे, छो जो पालक हल्की खटी लॻंदी त सुठो लॻंदो। मसाला विझंदासीं हाणे। लूणु विझंदासीं स्वाद जे अनुसार, 1/2 चमचो हैड, 1 चमचो ॻाढ़ा मिर्च। सावा मिर्च बि विधा आहिनि त ॻाढ़ो मिर्च मां हिते 1 विधो आहे चमचो। तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि वधि विझी था सघो पिया। सभु मसाला मिलाए छॾींदासीं ऐं जेका असां पालक ऐं सूआ कटे रखिया आहिनि हाणे उहे असां विझंदासीं हिन में। पालक पंहिंजो बि पाणी छॾींदी आहे त असांखे हिन में सिधो पाणी न विझणो आहे। थोरो पहिरियों पालक खे भुञींदासीं असां, जीअं थोरो पालक जो पाणी बि सुके ऐं ईअं सुठी तरह भुञियल हूंदी त पालक सुठी लॻंदी आहे खाइण में बि। ऐं तव्हांखे ख़बर आहे पालक थोरो जीअं पाणी खजंदो वेंदो त सुकंदी वेंदी आहे, सुसंदी वेंदी आहे। हेसो हाली हाणे पालक जो सुठो तरह पाणी सुकी वियो आहे। 1/2 गिलास असां हिन में सिर्फ़ु पाणी विझंदासीं, छो त मां पहिरियों चणनि जी दाल पिसाए रखी हुई। जेकॾहिं तव्हां पिसाए नथा रखो, अचानक थी ठाहिणी पएव त थोरो पाणी वधीक विझो ऐं सीटियूं बि उन हिसाब सां 5-6 हणाइजो। ऐं कुकर जॾहिं असांजो पूरो थधो थी वेंदो पोइ ई असां खोलींदासीं। तेसिताईं असां हिते पुलाव था ठाहियूं। पुलाव ठाहिण लाइ हिते मां सिपरी खणंदमि। इन में मां विझंदमि 2 खां 3 चमचा तेल। तेल जीअं गरम थींदो हिते असां 5 खां 6 विझंदासीं सॼा कारा मिर्च, 2 तेज़ पत्ता ऐं 1 दालचीनी जो टुकड़ो। जेकॾहिं इहे सभु तव्हां वटि न आहिनि मौजूदु त सिर्फ़ु तव्हां कारा मिर्च बि विझंदा त पुलाव ॾाढो सुठो ठहंदो तव्हांजो। हिते मां 3 मीडियम साइज़ जा बसर खया आहिनि, जिनखे मां हीअं कटे करे विधो आहे। तव्हां स्लाइस चाहियो त उहो बि था विझी सघो। मां हीअं कटियो आहे बसर। ऐं जीअं मां तव्हांखे पहिरियों बि ॿुधायो कि बसर खे असां मीडियम फ्लेम ते ई भुञींदासीं, जीअं बसर अंदरां बि सुठी तरह पके। तेसिताईं असां हिते चांवर था धोऊं। हेसो हिते मां 2 कटोरियूं चांवरनि जूं खयूं आहिनि ऐं चांवरनि खे 5 खां 6 दफ़ा सुठी तरह सां धोइणो आहे। ॿिन्ही हथनि सां रगड़णो न आहे, हल्को ईअं विझी करे पाणी असांखे कढणो आहे हिन मां, जीअं साफ़ु पाणी जेसिताईं नथो अचे पियो त ई असांजो पुलाव ॾाढो सुठो ठहंदो आहे। जेकॾहिं असां हथनि सां रगड़े करे ठाहींदा आहियूं, धोईंदा आहियूं त असांजो जेके चांवर आहिनि उहे ओॾी महिल ई टुटंदा वेंदा आहिनि, त उहो असांखे ध्यानु ॾियणो आहे। हे जेके तव्हांजा चांवर ठहंदा हिकु दाणो तव्हांखे अलॻि अलॻि खिलंदड़ ॾिसणु ईंदो। हेसो हाणे हिते बसर जेको आहे सुनहरो थी चुको आहे, हल्को ब्राउन करणो आहे, वधीक बि कारो न करणो कि पुलाव जो कलर ई फिरी वञे त खाइण में टेस्ट बि फिरी वेंदी। हाणे असां हिन में विझंदासीं
5 खां 6 कटोरियूं पाणी, वधीक पाणी न विझणो आहे असांखे। लूणु विझंदासीं स्वाद जे अनुसार ऐं अधु चमिचो असां हिन में विझंदासीं ॻाढ़ा मिर्च। सिपरीअ खे असां ढकु था ॾेई छॾियूं जीअं जल्दी पाणी टहिकी वञे। ऐं पाणी टहिके ओॾी महिल ई असांखे पोइ चांवर हिन में विझणा आहिनि, पहिरियों न विझणा आहिनि। ॾिसो हाणे असां हिन में चांवर मिलाए छॾींदासीं। ऐं जॾहिं अध खां वधीक पाणी हिन चांवरनि जो सुकी वेंदो, खॼी वेंदो, पोइ असां गैस ढकी करे 10 मिंट रखंदासीं स्लो गैस ते। तव्हांजा चांवर हिकदमि खिलियल हूंदा, ॾिसिजो तव्हां। हाणे ते असांजो कुकर बि थधो थी वियो आहे, हवा पूरी तरह सां निकिरी वई आहे। ऐं ॾिसो पालक केॾी सुठी तरह सां हिते तयारु थी आहे। हाणे असां हिनखे दाल मंजीरे सां मेटींदासीं। जेकॾहिं तव्हां हैंड मिक्सी सां बि चाहियो त उहो बि करे था सघो, पर हिकदमि पीसे न छॾिजो, हीअं थोरी दाल ऐं पालक ज़ाहिर थिए, उहा सुठी लॻंदी आहे खाइण में पालक। तड़को ॾियण जे लाइ हिते असां तेल विझंदासीं 2 चमिचा। ऐं हिते मां 5 खां 6 ॻड़ियूं थूम ई खयूं आहिनि, उहे ईअं सन्हियूं कटे विझंदासीं। जीअं हल्की सुनहरी थी वेंदी थूम, पोइ असां हिन में अधु चमिचो ॻाढ़ो मिर्च विझंदासीं। हिन में हे ॻाढ़ो मिर्च जेको विझूं था असां, इहो तिखो न आहे, कलर वारो आहे। ॾिसो हिते तड़को असांजो तयारु आहे। इहो असां विझी छॾींदासीं पालक ते, ॾाढी सुठी लॻंदी आहे ईअं थूम जेका ज़ाहिर थींदी आहे, मुंहं में ईंदी आहे खाइण महिल। त हीअ असांजी हिते पालक तयारु थी वई आहे। हाणे असां ॾिसंदासीं खोले, हे असांजे हिते भुॻा चांवर बि हिकदमि तयारु थी विया आहिनि। पुलाव सुठी तरह सां तयारु आहे, हिकदमि हिकु दाणो खिलियल आहे। त हीअ असांजी तयारु आहे साई भाॼी ऐं भुॻा चांवर। हीअ तव्हां रेसिपी ज़रूरु ट्राए कयो ऐं कमेंट बॉक्स में असांखे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां, तेसिताईं बाय।